राम राम है बेटा, राम राम है। अब धर्मराज पोपा बाई की कहानी सुनने को टेम है। अब थे ई पूरे महीने की कहानी सुनियो तो थाने ई कहानी को बहुत फल मिलेगो। सारी कहानियां मेरी कहेड़ी है, सारी सुनो तो बहुत शाबाशी है। ई कहानी को तो टेम है बेटा, सारे महीने ही सुन लियो थे। और कहानी सुनस्यो बठे आ सुन लियो तो अच्छी बात है। तो एक धर्मराज और पोपा बाई दो भेन भाई हा, माँ बाप बांगा मर गया। माँ बाप मर गया जना भेन जाती भगवान के दरीखाने, तो जागे अर पाठ पूजा कर गे आती, भगवान का दर्शन कर गे आती, भगवान का आगे विनती करती, बा आपकी भगवान की माला फेरती। भाई हो जको बो घरे होतो, तो धर्मराज तो आपका सायना में खेलण उड़ जातो। अर बा भेन आती जद खेल के घरे आतो, भेन भगवान का दरीखानो खाणो लियांती, अर भेन भाई दोनों खा लेता। तो एक दिन आप ये कह के, चालो रे भाई घरे चालां आपां तो कह, आपणे तो काम है, कई दिन हो गया ना कोई सायना छोरे कह दियो। के आपां एक डाम और खेल ल्यां। के भाई तू तो बेलो है, तेरी भेन लियावेगी भगवान के दरीखानो खाणो, थने तो मन चाया खाणो आ जेगो, ना पोणो ना कोई ल्याणो, ल्यागी खाणो ही है। मैं तो भाई जागे म्हारे डांगर पशु है, गाय है, बच्छो है, बाने नीरस्यां, पाणी पास्यां, म्हारे तो घरे काम है, मैं तो बेला कोनी। चलो आपां तो चालां के। बे उठ गया न बो आगे अर सो गयो। सो गयो न बा पोपा बाई तो आई, के लेखो राई राई गो, राज पोपा बाई गो। न आगी घरे। आई जद कह ले भाई, अब तू जीम ले रोटी, खाणो ल्याई हूँ मैं तेरे खातर, आपां भेन भाई खाणो खा ल्यां। के खाणो भेन आज मैं कोनी खाऊं। के के बात है? के मने तो मेरा सायना मेणो मार्यो, खेलण गयो जन बे इयां के थारे के है गाय न कोई बच्छी, थाने तो नींद आवे अच्छी, थारे तो पक्यो पकायो खाणो आसी भगवान का दरीखानो। अर मैं तो भाई कर गई खाणो है के, मैं तो म्हारे घरे जीस्यां। के तो कुकर ही जीमे तू? के मैं जीमूं जद। सोहनी सी तेरी भाभी वे घरे फिरती वे छम छम करती। अर एक धोली गाय, एक धोलो बच्छो है, जद मैं रोटी खाऊं, नी तो मैं रोटी खाऊं कोनी। के भाई, आज तो मैं आगी, अब दूसरे भगवान के दरीखाने जाऊं कोनी। अर तड़के मैं मांगूंगा, जे मने देसी, तो मैं तने ल्या देस्यूं। जद वे खा पी के आपगो अर मस्त होगे सो गया। अर दिन के उठ गए, नहा धो गए, अर पोपा बाई तो भगवान के दरीखाने ही उठ गई। जागे अर आपके भगवान की पाठ पूजा करे, बठे भगवान की माला फेरे, अर भगवान का दर्शन करे, फिर फिर गे राम की माला फेरे। जागे अर सारो कीं करगे आण लागी न कह ले भाई पोपा बाई, तेरो खाणो ले जा। के भाई आज मैं खाणो को ले जाऊं नी। के क्यों? के मेरो भाई रुस्यो सुत्यो है काल गो, कणी सायने मेणो मार दियो। तो के धोली तो घरे गाय है, धोलो बच्छो है, सोहनी सी मेरी भाभी वे, छम छम करती घरे फिरे, जद मेरो भाई कह मैं रोटी जीमूं कह। कह जा भाई, तिन्यां को खाणो ले जा, तने आगे तेरी मन चाहे सो ही लादेगो, घरे जाएगी तने सारो ही कीं लादसी के। ए ले जा के तू। तो लेखो राई राई गो, राज पोपा बाई गो, तो पोपा बाई तो आई घरे। आई जन आपकी भाभी फिरे आंगणे में इने बिने फिरती फिरे, बा आपकी लारे देखे तो गा खड़ी, बच्छो खड़्यो। के ले भाई, अब तो खाणो खा ले भाई। के खाणो ल्याई कित्ता को है? के भाई तिन्यां को ल्याई हूँ मैं तो। मैं भगवान कनु मांग्यो न भगवान के तने सारो कीं आगे तैयार लादसी, मैं तो फिर तिन्यां को ही खाणो ल्याऊं। के हाँ भाई, आपां तीनों ही खा लेस्यां। तिन्यां खाणो खा लियो। कई दिन हो गया, कई दिन हो गया, साल 6 महीना होए तने भरजाई के मन में पाप जाग गयो। के भई आपां तीन जणा खावां पियां, फिर आपां दो ही खास्यां पीस्यां। तो आपां ने या कहसी लोग है, के भई आप तो ब्याह करा लियो, माँ बाप मर गया, छोरी को ब्याह कोनी कर्यो। तो आपां कह भई ए बहन को ब्याह कर द्यां, बाई को, तो कह आपणो कुआरपणो उतर जिसी, आपणो फर्ज उतर जिसी। कह ले भाई कर देस्यां कह। तो भाई बण बहन तो सुन लियो, भाई भाभी बात करी, बण सुन लियो। कह बाई, के हाँ, के आज मैं कोई तेरे खातर बर देखण जाऊं, तू ब्याह करा सके के? के भाई, मैं पराया मर्द को मुंह कोन देखूं, अर मैं तो भगवान की भक्ति करूंगा, भगवान की माला फेरूंगा, अर तू मेरो ब्याह ना कर, मैं थारी बात सुन ली, थारे भीड़ हो री है बाई, तो तू इयां कर, मेरी बन में झूंपड़ी मांडिया, पाणी की तलाई करिया अर झूंपड़ी मांडिया, मैं बठे ही जाके बैठ जाऊंगी, ना कीं पराये मर्द को मुंह देखूं, ना तेरे घरे आऊं। के चंगा भाई। तो सूको बन खड़्यो, दो तीन दरखत धर्या, बड़ पीपल, कोई नीम तरबीणी ही, बींगे नीचे झूंपड़ी मांड दी, अर तलाई बना दी छोटी सी पाणी की, अर मंगलियो मेल दियो, लोटो मेल दियो, अर ले भाई बाई, तू अठे बैठ जा कहे। अठे बैठ जा, जना बणिया कह्यो के गाम में रुक्को मरा देई। के क्यांगो? के मैं गाम की गऊआं, टोगड़िया बछड़िया चरास्यूं, बांगी रुखाली राखस्यूं, ठंडो बासी देसी मने बच्यो खच्यो बो ई मैं खास्यूं कहे। तो बण तो आपे गाम में हेलो मरा दियो, के भई पोपा बाई बन में जाके बैठ गई, अर बा कह भई गा टोगड़िया है जका बन में छोड़ियो, मैं चराऊंगी, मैं रुखाली राखूंगी, रिक्षा करूंगी। ठंडो बासी कोई बच्यो खच्यो बो थे मने देबो करियो के, बो ही मैं खा लेस्यूं। पण देण आओ नी, जद मने मेरी खिड़की खोलो, जद मने पहला ही बता दियो भई थे आंख मीच के पूठ फोर के बैठ जियो, जद मैं थारो खाणो पकड़ूंगी, या थारो मुंह कोन देखूंगी मैं। के ठीक है भाई, झोंपड़ी मांडी में खिड़की लगा दी। तो गायां, टोगड़िया, बछड़िया आ जे, तो बांगी रुखाली राखे, पोपा बाई चरावे। अर बठे खावे के कोई दे जे, तो बासी कुसी बच्यो खच्यो खा लिया, नी से बड़ पीपल की भरभट्टी खा लिया अर पाणी पी लिया। अर रात ने कोई शेर बघेरो और है तो जाके बड़ पीपल के पत्ता में जाके डालां पर बैठ जे। तो बा बठे बैठी, बठे बैठी तो एक दिन राजा आयो शिकार खेलण। शिकार खेलण आयो तो तिसमर तो ब्याकल हो गयो, तिसमरण लाग गयो, सारो बन सूको। अब कठे पाणी लाधे, कठे नी। तो एक जगह के राजा साहब घरे चालो, के घरे तो मैं पुगूं कोनी, पहला ही प्राण निकल जाएगा मेरा, तो मने खड़ी पाणी है तो पाओ। के राजा साहब बठे के दो तीन दरखत हरिया दीसे, बठे कोई चिड़ी कागला जानवर घूमे, आपां बठे चालां, बिदुर तो पहुंच जाओगा। जद बठे उठ गया, बठे उठ गया जो जाके बाने बी तलाई में पाणी लाध गयो, पाणी पी लियो, साग आळा ही पी लियो, बण ही पी लियो, बी तलाई के पाणी को के निवड़े, बी पोपा बाई को हो बापड़ी को धर्म को पाणी, बो निवड़े के? हाथी घोड़ा सही प्या दिया। के भाई, अठे तो जी लागे, कोई धर्म की जगह है के? देख तू, तीन ही दरखत हरिया, सारो बन सूको है, कोई धर्म की जगह है तो के, जो जी लागे अठे तो के सो गयो। सो गयो ना, अरे के भाई, इंगे ऊपर चढ़ के देखो, इंगे ऊपर कोई है। के महाराज, अठे कुण है के? तो बे सारे फिरिया, बाने कीं को दिसे, बा आपकी पत्ता को ओले लुक गई। क्योंकि पीपल का पत्ता छोटा, बड़ का मोटा, जो करके डाली आगे लुक गई। राजा चढ़्यो, राजा चढ़्यो जना बोले, भाई, मेरी डाली के हाथ ना लगा, तू कुण है? के मैं राजा हूँ। के राजा है तो तेरे घरे है, मेरे पर कोई राजा कोनी। अर मैं मेरे धर्म पर बैठी हूँ, लेखो राई राई गो, राज पोपा बाई गो, मैं हूँ पोपा बाई। अर तू मन्ने दर्शन ना करा के, अर मैं तेरा दर्शन कोन करूं, पारके मर्द का राजा है तो तू आयो बठे ही उड़ जा के, सुख पासी के। के ना, मैं तो तेरे साथ ब्याह करास्यूं। के ब्याह करासी के धक्को, मैं तेरो मुंह ही कोन देखूं। जबरदस्ती नीचे ले आयो, अर बठे ही फेरा ले गए, अर बिने राणी बना के राजा ले आयो। तो छऊं राणी के देख जुल्म करे राजा के, अर पंडित की बेटी ले आयो, बापड़ी धर्म पर आपका राम का नाम ले धर्म पर बैठी, राजा पाप कमाए है के। जद बण कह्यो, तू मने ले तो आयो, पण तन्ने मेरो सिराप है, तन्ने लीद खाणी पड़ेगी 3 बरियां तो, अर तेरी राजधानी निष्ट कर दूंगा मैं के, तेरी राजधानी कोन चालेगी के तू मने ल्यायो तो है के। तो बा आपकी कह, मैं तेरो मुंह कोन देखूं, बा आपकी महल को उजड़ के त्याग और बैठ गई, माँ राम राम करण लागी। भाई सुत्यो, सुत्ते ने सपनो आयो भई पोपा बाई तो झूंपड़ी में पेड़ पर कोनी, बठे दिसी कोनी। राजा कानी निगाह मारी, तो राजा के मेल में पोपा बाई एकली। राजा सुत्यो दूसरे मेल में। जे राजा ने सपनो आयो के तैं जुल्म कमाए, अर आ है पोपा बाई धर्म की कन्या, अर तू इने लियो, तेरी राजधानी नष्ट हो जाएगी। अर तू नींद में ना सुत्यो रे, इने बेटी बना के धर्म की मेल चिणा के बठे छोड़ गया। राजा जाणी यो झूठो ही सपनो आ गयो। दूसरे दिन फेर सपनो आ गयो। तीसरे दिन के खतरो है अब तन्ने, अर तू अजे ही मान जा, तू बिने ल्यायो बठे ही छोड़िया। तो कह ले भाई छोड़िया स्यूं कह, जणा बिन कह ले भाई तू मेरी धर्म की बेटी है, मैं पाप कमा दियो, सारा ही कह भी जुल्म कर दियो, जुल्म कर दियो, जको मैं तने बठे ही छोड़ गया स्यूं कह। के मेरी आंख्यां पाटी बांध दियो, मैं एक ठम जा, फेर मैं तेरा मुंह देखस्यूं। के देखूं कोनी तेरा मुंह, मेरे आंख्यां पाटी बांध ली। आंख्यां पाटी बांध गई, अर बींगे सागे चढ़ गई। अर बींगी झूंपड़ी बठे मेल चिणा दियो, तलाई बना दी, पूठो घरे आ गयो। घरे आ गयो, फेर सपनो आयो के तेरो पाप कोनी धुप्यो, तेरे पाप कलंक चढ़ेड़ो है, तेरी राजधानी नष्ट होएगी, अर तू पाप उतार गया तेरो। के तो अब के करूं, मैं तो छोड़िया तो ही पाप कोनी उतरियो कहे है। पंडित बुलाया, पंडित आयो तो पंडित बोलियो, भाई तेरो पाप कोनी उतरियो, बा कन्या ही, बा धर्म पर रहण आली, बा राज पोपा बाई गो। पोपा बाई आपके धर्म पर रहती, पराये मर्द को मुंह कोनी देखती, तू जबरदस्ती हूँ ब्याह ल्यायो बिने, तेरो पाप कोनी उतरियो। है कही ने पंडित ने ठा, दूसरो और लियायो, तीसरो फेर काशीपुर पंडित लियायो। के पंडितो बताओ के भाई तन्ने लीद खानी पड़ेगी, श्राप देड़ो है, तीन बिरियां लीद खानी पड़ेगी तन्ने। अर एक बूढ़ली है गांव में बाहरला पासे, बा तेरी बात को हुंकारो देसी, तो तेरो पाप उतरसी, नी तेरो पाप उतरे कोनी। के बीं कन तो अब दिरा ल्यूं हुंकारा। दिन के उठतो ही गयो, भिखारी बन गयो। भिखारी बन गयो, के भाई भिच्छा घाल के आयो बठे ही उठ जा। जाणूं मैं तने भिखारी ने कह। के मैं तने एक बात कहूं भाई, ई नगरी में राजा है जको बन बहुत जुल्म करे, बामण की बेटी कुंवारी कन्या ही, अर बिने ब्याह के घरे लिया, के मैं तेरा हुंकारा दियूं कोनी। तू आयो बठे उठ जा, मैं तने कह दियो, तू भिखारी भिखोरी कोनी, तू राजा ही है के। मैं तेरी बात को हुंकारो कोनी दियूं के। के कुकर हुंकारो देई, के हुंकारो जद दियूं तीन बिरियां लीद खा, खा लीद, खा लीद, खा लीद। जण बन तीन बिरियां लीद खाई, लीद खा गए, फिर बोले, अब तो मेरो हुंकारो दे दे, अर फिर मैं धर्मराज पोपा बाई की कहानी सुनस्यूं, अर इंगो कोई पालन पोषण है तो वो मैं सारो करस्यूं, कुकर ही मेरो पाप उतरे, मेरी राजधानी चालती रे वो करे। तो कह तेरा हुंकारा मैं जद द्यूं, के बी धर्म की बेटी बिने बना के तैं चिणा दियो के मेल, के हाँ मैं चिणाइयो मेल। के बिंगे सात बरियां सिर पर हाथ फेर गया, चूंदड़ी उढ़ा गया, बिने बेटी बना गई। अर फिर तेरा हुंकारा देस्यूं। बिने धर्मराज पोपा बाई के भेन ने फिर गयो, जाके कह भाई लेखो राई राई गो, राज तेरो पोपा बाई गो। अर अब मैं तू कैसी जी करस्यूं, मेरो कलंक तू उतार दे कुकर ही के। फिर वो आयो, आगे बा तीन बिरियां तो लीद खाई, फिर बने लुगाई हंकारा दिया बूढ़ली। के हाँ भाई माड़ी बात होई, के हाँ भाई माड़ी बात होई। वे तीन बिरियां बन हंकारा दिया, जद बींगो पाप उतरियो। फिर वो राजा हो जको आपके घरे आयो, तो राणियां ही बीं स्यूं दुरबदूर होगी। के भी तैं जुल्म कमा गयो, म्हे छह राणी, सातवीं तू भगवान की भगतनी ल्यायो, तैं लीद खाई, तैं के जुल्म कमायो। तो भाई आ धर्मराज पोपा बाई की कहानी है, अर मैं थाने कह दी, अर अब सुनने को टेम है बेटा, अर सुन लेइयो। बैसाख के महीने ही टेम होवे ही पोपा बाई को, तो धर्मराज पोपा बाई की कहानी सुनने को। तो इंगे मां के है कि जित्ते सुनो नी, जित्ते ही धर्मराज पोपा बाई, गेडियो, न्याव, निसरनी, गौ माता, इत्ती चांदी की घड़ा गे, अर बी थाली में मेलो, थाली में मेल गे, अर फेर थे धर्मराज पोपा बाई की कहानी सुनो। जे आपणो ब्याड़ी गऊ ना देजे तो बा गा आपां चांदी आली देस्यां, तो बीं स्यूं आपां ने काल गंगा स्यूं बा गऊ माता पार करेगी। तो ई खातर बा गऊ माता देजे भाई, इत्तो घड़ा गे थाली में मेल देजो। कहानी सुनो जद। अर बो सारो सिणगार की चीज जिस्यो परान पेरो बिस्यो अर पंडताणी ने दे दियो और जिमा दियो। इंगो बेटा ओ उद्यापन होसी। राम।